और ये जगह के नाम है लीखा माड़ा, जो कि यहाँ के लोकल आदमी मन बोलते हैं लीखा माड़ा, ठीक है। वो बीच में संगवारी हो, ये वाला जो है वो आदमी है शायद, और ये कुकुर हो सकत है, कुत्ता हो सकत है, और जो संगवारी हो वो कहे वो भी आदमी हो सकत है, लेकिन पता नहीं है संगवारी हो, जोन बनाए है तिहर जानही। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी जगन ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन धरमजयगढ़ ले करीबन दूरिहा पर ही ये गांव हर, ऐसे मतलब 3-4 किलोमीटर आसपास पड़ जाही। तो हमन आए हन संगवारी हो ओंगना गांव, जिहां हमन पढ़त रहेन ते समय ना संगवारी हो पुस्तक उस्तक में भी दे रहिस हे। वो समय मतलब आदि मानव समय के संगवारी हो जो गुफा है ना, तेला आप मन ला आज दिखाए के हमन प्रयास करबो, ठीक है। जो मतलब पुराना वो गुफा के अंदर में जो शैल चित्र बने हे, जो जानवर मन के, I don't know, बहुत सारा का का चित्र बने हे, ऐसे मतलब सुने हन हमन अउ पढ़े भी हन। तो संगवारी हो, चलो आप मन ला उहाँ लेके चलथन अउ दिखाथन वो गुफा के अंदर में कैसे हे उहाँ के नज़ारा, ठीक है। तो संगवारी हो, गाइड के रूप में हमन लेके आए हन दू झन, देख सकत हो दू झन लइका मन ला। तो चलो हमन चलथन आगू डहर अउ दिखाथन आप मन ला आगू ती के नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। तो संगवारी हो, अभी लोकेशन तो बहुत बढ़िया है, देख सकत हो एती है पहाड़ी अउ पूरा संगवारी हो एती जंगल, चारों तरफ जंगल जंगल अउ पहाड़ी के तो व्यू तो संगवारी हो एक नंबर है, जो जोरदार लागिस मोला, देख सकत हो। अउ चलो दिखाथन आप मन ला, ये है उहाँ के जाए के रास्ता अउ ये वाले रास्ता म ले हमन आए हन। तो चलो संगवारी हो, चलथन आगू डहर अउ दिखाथन आप मन ला आगू ती के नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। तो चलो चलथन संगवारी हो, मैं आए हूँ अभी, देख सकत हो मस्त पहाड़ी लोकेशन में। अउ ये है हमर छोटे भाई आतिश, एकर नाम है, देख यार हाय कर दे एक बारी से। तो संगवारी हो, ये है यहाँ के लोकल, मतलब ओंगना के रहइया है। अउ ये संगवारी हो मोला घुमाए बर लानत हे अभी पहाड़ी, देख सकत हो, जो आदि मानव समय के संगवारी हो पुराना गुफा है। अउ ओकर अंदर में बहुत सारा शैल चित्र बने हे। तो संगवारी हो, पहाड़ी के लोकेशन इतना जबरदस्त है ना कि आप मन ला का दिखान, देख सकत हो मोर पीछू साइड है नज़ारा पूरा। अउ तो मौसम भी देख सकत हो पूरा बदरी बदरी छाए हे। अउ का बतान यार, पूरा यहाँ के नज़ारा गाइस। तो चलो हमन चलथन आघू ती। अउ बढ़िया संगवारी हो, देख सकत हो एती पूरा ये काट काट के संगवारी हो सीढ़ी टाइप के कुछ बना दे हैं, जैसे आप मन ला हमन दिखाए रहेन, का बोलते हैं, कोसगई वाले मंदिर में, ठीक है। तो संगवारी हो, मैं तो थक गया हूँ इतना में। चल यार बाबू, आगू चल। अउ ये है ओकर संगवारी, ओमन दू झन हे, हमन भी दू झन हन। तो चलो गाइस, हमन चलथन आगू ती अउ दिखाथन आप मन ला आगू ती के नज़ारा, ठीक है। अउ ये पीछू मा है मोर गरुड़ भाई। तो चलो वीडियो में बने रहो कंटिन्यू। गाइस, आप मन देख सकत हो यहाँ के नज़ारा, बहुत सारा छोटे छोटे गुफा है संगवारी हो। ये भी गुफा है, वो भी गुफा है। अउ एती के लोकेशन आप मन देख सकत हो, पूरा ओती पहाड़ दिखत हे संगवारी हो। ये धरमजयगढ़ साइड के एरिया है हर, ठीक है। तो चलो गाइस, बने रहो हमर वीडियो में, दिखाथन आप मन ला गुफा के अंदर के नज़ारा कैसे है तेला, ठीक है। संगवारी हो, देख सकत हो आप मन का का कला चित्र बने हे यहाँ तेला, आप मन ला दिखाए के कोशिश करत हन। का का बने हे I don't know, बाकी आप मन देख के गेस कर सकत हो, ठीक। देख सकत हो धूप भी बहुत अच्छा से अभी पड़त हे, तो धूप में भी काफ़ी अच्छा दिखत हे संगवारी हो, सीधा धूप पड़त हे इस साइड। तो जानवर वगैरह मन के भी चित्र बने हे संगवारी हो, देख सकत हो वीडियो के जरिए, ठीक। तो काफ़ी बड़े चट्टान हे संगवारी हो, छत टाइप के बने हे हर। ये बने हे गाइस पूरा शैल चित्र, जोन ला हमन पढ़े के समय जो संगवारी हो पुस्तक उस्तक में पढ़े रहेन। तो संगवारी हो, ये साइड भी देख सकत हो आप मन, काफ़ी अच्छा जगह है गाइस, मतलब एकदम मस्त लोकेशन। मतलब कितना भी पानी बरसात होए, आप मन फुर्सत यहाँ आके रुक सकत हो। देख सकत हो, ये काफ़ी अच्छा जगह है गाइस, बाकी ठंडा भी अच्छा है ये करा। देख सकत हो, काफ़ी अच्छा जगह है, मस्त यहाँ पानी भी है। और ये थोड़े थोड़े पानी गिरत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। लोकेशन एकदम जोरदार है संगवारी हो, मस्त लागिस। ये चट्टान गुफा, मतलब पूरा छत टाइप के बने हे संगवारी हो। ये जो मंच उंच रहिथे नहीं, जो हमर गली मोहल्ला में बनाए रथे, का बोलथे, गणेश भगवान मढ़ाए बर, वैसे कुछ सांस्कृतिक कार्यक्रम करे बर जो मंच रथे, वैसे टाइप के मस्त छत बने हे। अउ जितना भी पानी गिरही, आप मन फुर्सत इहाँ अगर कहीं, बाय the way, अगर आप मन इहाँ आके फंस जात हो तो ठीक है। संगवारी हो, इहाँ छोटे-छोटे कन गुफा ऐसे देखे के लायक संगवारी हो, बहुत अच्छा जगह है ये हर। मतलब पुराना वो शैल चित्र भी बने हे, तो देख सकत हो आप मन, वो लइका मन लेके जात हे हमर छोटे गाइड मन। अउ संगवारी हो, ये काफ़ी मतलब चट्टान चट्टान किनारे देख सकत हो, जोन ला हमर मतलब देहाती भाषा में पटपर बोलथन। तो चलो आप मन ला चल के दिखाथन गाइस। ये बहुत पुराना, मतलब जो आदि मानव मन रहत रहिन ते समय के हे संगवारी हो ये जगह ह। अउ चलो चल के दिखाथन आप मन ला। अउ इहाँ भी संगवारी हो, इहाँ भी आप मन ला देखे बर मिल जाही संगवारी हो, मतलब चित्रकला इहाँ भी करे हे, चित्रकारी करे हे, जो इहाँ आप मन ला देखे बर मिल जाही। मतलब आदमी के कुछ चित्र वगैरह, कुछ ड्राइंग जेला बोलथे, वैसे बनाए हे संगवारी हो, देख सकत हो। ये हे आदि मानव समय के चित्रकला। अउ एती भी आप मन ला देखे बर मिल जाही गाइस। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ये हे पूरा आदि मानव समय के जो चित्रकारी करे हे, ठीक है। इस आप मन ला दिख जाही वो बीच में संगवारी हो, ये वाला जो है वो आदमी है शायद, अउ ये कुकुर हो सकत है, कुत्ता हो सकत है, अउ जो संगवारी हो वो कहे वो भी आदमी हो सकत है, लेकिन पता नहीं है संगवारी हो, जोन बनाए हे तिहर जानही। अउ का का बने हे संगवारी हो एती, जो लगभग अभी पानी बरसात के चलते अउ बहुत दिन हो गए संगवारी हो, ओकर चलते मतलब मिटत हे अउ देखे बर मिल जाही आप मन ला एती, ठीक है। तो गाइस, ये भी आदमी के संगवारी हो ड्राइंग है, जो का पकड़े हे पता नहीं। अउ ये वाला भी एकदम करीब ले दिखात हूँ आप मन ला, देख सकत हो, बहुत अच्छा मतलब वो समय चित्रकारी करे हे संगवारी हो। अउ गाइस, ये जगह के नाम है लीखा माड़ा। अउ देख सकत हो मोर पीछू साइड ये पूरा चट्टान में बने हे गाइस, ठीक है, आदि मानव के द्वारा बनाए हुए चित्रकला। और ये जगह के नाम है लीखा माड़ा, जो कि यहाँ के लोकल आदमी मन बोलथे लीखा माड़ा, ठीक है। तो ये पहाड़ी में है संगवारी हो। तो चलो गाइस, आप मन ला फिर दिखाथन आघू ती के नज़ारा। ये है हमर गरुड़ भाई, जो कि हमर साथ में है। संगवारी हो, आप मन ला देखे बर मिल जाही काफ़ी अच्छा लोकेशन, जोरदार नज़ारा। अउ हमन जाथन संगवारी हो अभी पहाड़ी के ऊपर में। संगवारी हो, अभी हमन हन पहाड़ के ऊपर में, देख सकत हो, ये है पूरा ऊपर के नज़ारा गाइस। अउ आप मन ला एती पूरा धरमजयगढ़ के एरिया देखे बर मिल जाही। अउ पूरा जिहाँ नज़र दौड़ाओ आप मन, जहाँ ले आपके नज़र जात हे उहाँ तक आप मन देख सकत हो। अउ ये साइड में जो बड़े पहाड़ दिखत हे, ते साइड में हमर गाँव हे। अउ यहाँ पास में संगवारी हो आप मन ला ओंगना गाँव, अउ वो सामने में क्रिकेट मैदान हे, जिहाँ लइका मन खेलत हे, ठीक। अउ एक बार आप मन ला फिर घुमा के दिखात हन पहाड़ के नज़ारा, ठीक है। तो चलो गाइस, हमन चलथन अभी नीचे, हमन ला घर भी जाना है, ठीक है। अउ हमन आप मन ला यहाँ दिखाए के प्रयास करे हन, जो पुरातात्विक, मतलब का बोलथे, आदि मानव के समय जो वो गुफा रहिस हे, ते समय मतलब ओकर अंदर में बहुत सारा शैल चित्र बने हे, जो आदि मानव के द्वारा बनाए गए हे। मतलब उहाँ जानवर के चित्र बने हे, इंसान के चित्र बने हे, अउ बहुत सारा चित्र बने हे, अउ कई सारा, मतलब बहुत सारा चित्र तो संगवारी हो, अभी जो पानी गिरथे, मतलब मौसम के चलते संगवारी हो मिट गए हे, धुंधला धुंधला दिखत हे, बाकी दिखत हे तेला आप मन ला हमन दिखा के प्रयास करे हन, ठीक है। तो संगवारी हो, गुफा भी अभी मतलब वो समय के साथ में संगवारी हो, मतलब वो पानी बरसात वैसे के चलते पूरा मतलब पत्थर भी कटाव हो जात हे ना, तो धसकत धसकत जात हे संगवारी हो। तो चलो हमन चलथन घर डहर, ठीक है। आप मन ला दिखाए के प्रयास करे हन। अगर हमर वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो, अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दिहो। आप मन के हमन ला भरपूर सपोर्ट के ज़रूरत हे। एक बात हे, काहे आज हे 1 नवंबर, तो आप सबो झन ला छत्तीसगढ़ स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हे। आप सबो झन ला ढेर सारा बधाई हे। आज हमर छत्तीसगढ़ के स्थापना होए रहिस, मतलब छत्तीसगढ़ ला राज्य के मान्यता दे गे रहिस हे। तो संगवारी हो, ओकर बर आप मन ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो, ढेर सारा बधाई हो, ठीक है। तो चलो संगवारी हो, हमन चलथन आगू डहर, तब तक के लिए जय जोहार।